बात है वागले सरोज ध्यान भागले यहाँ से नाल में जो झांक लेके तेरसिया भागले नहीं तो आज तुम सबको बनाकर मारेंगे पागले वागले वागले मैया के हम लोथवाई हो मैया के लोथवाई के मैया आगे बाबूजी हमारा मारा गेला हमारा गलती लोथावा के भैया टेबल लाता लगे थे कि नरेंद्र मोदी है लगे थे कुछ कानवा तो मार बुआ ना तो छाना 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 करे लगे मोहम्मद का मच्छर झुक जाएगा सब लगे ध्यान दस सरोज तोर गावल हमर खड़ी हो बराबरी है लोथा एक बेरिया ए मैया लगड़ा के सुध कर देना टंगरिया ए मैया तोरा होश ठिकाना ये करता है तो छेद बच्चे देबो भाई बा ए बबुआ ई कहानी सभे लोग जानत बा अरे ई कहानी सभे लोग जानत बा आर रउआ सब बैठल बानी ज्ञानी तनी ध्यान दे के सुन सरोज तोरा कौन कहानी हो 20 को चेला रमेश के मगध में बैकुंठ धाम से शंकर भगवान के अंश दुर्वासा ऋषि जी ये बबुआ कहाँ चलता रे कैलाश शिखर पर्वत की ओर हिमालय पर्वत की ओर चलता रे ये बबुआ अरे पाया नावा नचते कूदते बानर लेखा तार तो मैया का जाने कौन करम कइले बड़े के तोरा के लोथ बना देले बड़े कौन मैया कौन ओ काली मैया अच्छा बैठ के गाड़ी देता बैठ के गाड़ी ये जो बैठ के इतना बाहर बोलता त ई सोच रही तो कितना बाहर बोलता तो दारू पिए खातिर अपना पितोजी से झगड़ा कर देवेले हां ये पैसा दो ना तो झगड़ा हो जाए जय हो तब ऐसे ही एगो भाई से एकर झगड़ा भइल बा मदन से एगो कैसे संजय चलता रहे टप दिन 7 दिन होने 7 दिन एने हां बबुआ सुरेश मिश्रा में चल जाए कहियो सुधीर के भेज दे तो कहियो अनुरोध के भेज बहुत बड़ा बात है स्टेज में बजाए तनु वहां फोन पर भैया कहता है तुम मंच पर बन रहे हो आए बेको ए बाबू ओही जब कैलाश पर्वत की ओर दुर्वासा ऋषि जी जाता रहे वही रास्ता में इंद्र भगवान से जब मुलाकात भई इंद्र भगवान जब दुर्वासा ऋषि के देखले तब मुनि बाबा के प्रणाम कइले सत्कार कइले आदर कइले सम्मान कइले कहले हाथ जोड़े अरे
मुनि बाबा मुनि बाबा कैसे कैसे राम दर्शन हो गए ये हमारा सौभाग्य के बात बा। अरे परिले चरा भैया के तरफ से पे फोन पर हाँ जी गुप्त दान आई गूगल पे चली हमरा के पे फोन पर रउआ गुप्त दान दे देनी हाँ। आ लोथा जी के गूगल पे में पेटीएम कर दो अरे पेटीएम करो। भाई सब बोलने के लिए क्लास करने की जरूरत है नहीं 1 साल 2 साल के लड़के के खड़ा कर दे। अच्छा कहीं गाड़ी के स्कूल देखले बने गाड़ी के कि गाड़ी स्कूल नहीं ना जी डांसर ही हम गोड़ हद तक 5 साल के लड़के के खड़ा कर का तो ये लेडीज हम का तो लेडास है हाँ आई ये लेडास का महासरदार हमें वही भड़ुआ आवे मारवा होई भाग होई मुंडी होई तोरा सारा गुडू हलचल जादो बोले तारा मुनि बाबा प्रसन्न हो गई रे दुर्वासा ऋषि जी मुनि बाबा इंद्र के सेवा सत्कार आदर भाव सम्मान देख के खुश हो गई रे अब परिजात पुष्प रहले जे मुनि बाबा दुर्वासा जी इंद्र के दे दिले जब इंद्र अपना धन से घमंड हो गए दखले कह रही हम देवताओं के राजा हैं घमंड से चूर होके देवराज इंद्र जवना परिजात पुष्प रहे फूल वो हाथी के कपार पर रख दिले हे रावत आए है कपार पर धर दिले आ ओकरा स्पर्श होते ही फूल जवना बा विष्णु के समान हो गए जो गुण से परिपूर्ण रहले।